ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। लोकसभा चुनई के सातवां चरण के मतदान काली सिरा गे। एकरे संग 8049 उम्मीदवार मन के भाग्य के फैसला ईवीएम म बंद हो गे हे। अब ये वोट के गिनती 23 मई के करे जाही। भाजपा के अगुवई वाले एनडीए के नेता मन ह बहुमत मिले के आशा जताए हे, त उहें विपक्षी नेता मन ह खंडित जनादेश जइसन स्थिति म केंद्र म सरकार बनाए बर जम्मो पार्टी मिलके प्रयास शुरू कर दे हे। फेर एजेंसी मन डहार ले कराए गे करीबन जम्मो चुनाव परिणाम ह एनडीए ला स्पष्ट बहुमत मिले के बात बतावत हे। भारत निर्वाचन आयोग ह 10 मार्च के लोकसभा चुनई के घोषणा के बाद ले देश म करीबन 3450 करोड़ रुपया के बिना हिसाब के नकदी, अवैध शराब, सोना के जब्ती करे हे। ये पइसा ह बछर 2014 के लोकसभा चुनई के दौरान जब्ती करे गे पइसा के तीन गुना हवय। नई दिल्ली म संवाददाता मन ले गोठबात म निर्वाचन आयोग के महानिदेशक दिलीप शर्मा ह बताइन कि 1270 करोड़ रुपया के नशीला जिनिस ल घलो जब्ती करे गे हे। लोकसभा चुनई के बाद प्रदेश के 11 संसदीय क्षेत्र मन म घलो 23 मई के मतगणना होही। एखर बर जम्मो जिला मुख्यालय मन म तैयारी आखिरी दौर म चलत हे। मुख्य निर्वाचन पदाधिकारी सुब्रत साहू ह बताइन कि चुनाव आयोग के निर्देश के मुताबिक प्रदेश म हरेक विधानसभा क्षेत्र बर रेंडम रूप ले चुने गे पांच मतदान केंद्र मन म वीवीपैट के पर्ची के गणना करे जाही। ओमन बताइन कि कंट्रोल यूनिट अउ वीवीपैट म दिखाए जाए मत ह अलग-अलग होही, त अइसन स्थिति म वीवीपैट ले मिले परिणाम ल प्रमुखता दे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन हे कि राज्य सरकार के नरवा, गरुवा, घुरवा अउ बाड़ी एक ठन महत्वाकांक्षी योजना हरय। ए काम म इसरो के माध्यम ले करे गे वैज्ञानिक मैपिंग के प्रयोग करे के संगे संग एखर जम्मो काम ल बढ़िया ढंग ले लोगन मन के संग मिलके लागू करे जाए। ओमन आज रायपुर म बड़का अधिकारी मन के संग एक ठिन बैठका म किहीन कि प्रदेश म भुइयां के नमी ल बढ़ाना जरूरी हे अउ संगे संग भूजल स्तर ल घलो बने ढंग ले उठाए के जरूरत हे। मुख्यमंत्री ह ए दौरान नरवा, गरवा, घुरवा अउ बाड़ी के कामकाज ऊपर गोठबात करिन अउ योजना के चलत कामकाज के घलो समीक्षा करिन। बलरामपुर जिला के वाड्रफनगर म पाछू रतिहा ट्रक अउ एक ठिन चारपहिया गाड़ी म होए टक्कर म छह झिन लोगन के मौत होगे अउ पांच झिन आने मनखे मन गंभीर रूप ले घायल होगे हे। घायल मन ल अंबिकापुर अस्पताल म भर्ती कराए गे हे। ए घटना रतिहा करीबन 12:30 बजे बनारस रद्दा के पेंडारी घाट म होइस। दुनों गाड़ी के आगू ले टकराए के सेती पांच झन लोगन के मौकच म परान छूट गे। चारपहिया गाड़ी म बइठे लोगन मन देवी दर्शन बर कुदरगढ़ जावत रिहीन। कृषि उत्पादन से बायोफ्यूल उत्पादन विषय ऊपर आज रायपुर म कार्यशाला राखे गिस। ए कार्यशाला म कृषि उत्पादन आयुक्त केडी राव ह बायोफ्यूल उत्पादन ल बड़का पैमाना म शुरू करे के जरूरत बतइन। ओमन किहीन कि प्रदेश सरकार डहार ले नरवा, गरवा, घुरवा अउ बाड़ी ऊपर काम करे जात हे, जेखर अवइया बेरा म बढ़िया परिणाम मिलही। कार्यशाला म भारत सरकार के अतिरिक्त सचिव अलका भार्गव ह घलो बायोफ्यूल के विकास बर प्रदेश म कृषि वानिकी मॉडल ऊपर काम करे के बात किहीन। छत्तीसगढ़ बायोफ्यूल विकास प्राधिकरण डहार ले राखे गे ए कार्यशाला म ऊर्जा, तकनीकी, बायोफ्यूल म निवेश के संभावना अउ आने विषय ऊपर घलो गोठबात करे गिस। डीकेएस के सुपर स्पेशलिटी अस्पताल म करोड़ों रुपया के घोटाला के मामला म रायपुर पुलिस ह पंजाब नेशनल बैंक के सहायक महाप्रबंधक सुनील अग्रवाल ल 23 मई तक रिमांड म ले हे। आज ओमन ल रायपुर कोर्ट म पेश करे गिस, जिहां ले अदालत ह पुलिस के शर्त के संग एमन ल रिमांड म भेज दिन। एखर पहिली रायपुर पुलिस ह सुनील अग्रवाल ल डीकेएस अस्पताल घोटाला म सह आरोपी बनाए रिहीस। एखर मन ऊपर आरोप हे कि पंजाब नेशनल बैंक म एजीएम रहत एमन ह फर्जी कागजात के आधार म करोड़ों रुपया के करजा ल मंजूर करे रिहीन। घोटाला के जांच ल लेके रायपुर पुलिस ह पहिलीच ले सुनील अग्रवाल ल बुलाए रिहीन, फेर ओमन पूछताछ बर हाजिर नइ होइन। कोर्ट के निर्देश के बाद आज रायपुर कोर्ट म अपन बयान दे बर पहुंचिन, जिहां ले ओमन ल 23 मई तक रिमांड म भेज दे गे हे। प्रदेश म काली आतंकवाद विरोधी दिवस मनाए जाही। ए मौका म जम्मो सरकारी ऑफिस, सार्वजनिक संस्थान मन म आतंकवाद विरोधी शपथ ले जाही। ए दिन महाविद्यालय अउ विश्वविद्यालय मन म वाद विवाद प्रतियोगिता, सेमिनार राखे जाही। पोस्टर, पाम्पलेट, समाचार पत्र पत्रिका, आकाशवाणी अउ दूरदर्शन के माध्यम ले आतंकवाद अउ हिंसा के विरुद्ध आम लोगन मन ल जागरूक करे के अभियान चलाए जाही। अब एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।